देतम तोरा कोई अगर धमकी गे जान 2 दिन के अंदर वो कर ले हम पारा डरो ही नहीं छौरी हम के करो बाप से खिचले बौखा लगे देखन तो काट गे जब राइफल लेके खड़ा होई जइबौ बीच बाजार गे कुछो ना करत ना लंडा के सरकार गे जइए गो से छौरी हम ही रंगदार गे कुछो ना